करे दियो मुसा असा को जी आको असा उहे करे सु हुन असा को छोड़ो त सा वञो तू गाल पक्को हाणे तव्हां वञो भई असा वञो हा वञो ready Ali mata अदा मां तो सा हिकड़ी गाल के रुकावट न कंदे बहु ना चओ छो त गाल इहा आहे मां ये गोठ छडण थो चाहियां ऐं शहर वारो बंगलो मूंखे ॾे बहु दादू सिर्फ बंगले जी गाल करे तो पूरो मिलकत तो जी इहो लोफराट वारो कम इहो छॾे इहो कम छॾे ॾियो असे तव्हांजो अदा मां कुझु नथो कयां इहो अदा शमशेर आहे इहो नथो पड़े थो भला मां छा कयां मुंहिंजो पूरो कसूर आहे दादा हाँ शमशेर खे तू ही सम्झाईंदे शमशेर असांखे चवण कोन वठे मुंहिंजी ॻाल्हि में ई न आहे मुंहिंजे चवण में ई न आहे अदा वॾा वो विच मोचड़े में गन ऐं पोइ मां तो सां वरी गॾु शमशेर इहो कीअं थींदो आहे एतिरो मनमानी करे वॾो त तूं मान त शमशेर बि त वरी भाउ आहे तूं पीउ जा औलाद आहियो मां चवां मां सम्झां तो मन मुड़े पर मुड़े कोन थो ईअं जे तव्हां कंदव त पोइ मां ई शहर छॾे हलियो अदा बाबे सब कंहिंखे हिकु जेतिरी मिल्कियत ॾिनो आहे ऐं पोइ मूंखे वरी घटि छो आहे तव्हां ॿई भाइरनि जे ख़ातिर त मां शादी न करे ॾिनी मां चयुमि की मुंहिंजा भाइर सुखिया थियनि तव्हां तूं साॻिया ॾुख था ॾियो केतिरी असांजे बाबे जी इज़त हिन ॻोठ में सॼो इज़त तव्हां विञाए छॾी अदा मां सोचां थो इहो कमु छॾे ॾियां पर अदा शमशेर वरी अकेलो आहे छा कयां भला दुश्मन में अकेलो छॾे ॾियां इहो मुनासिब मूंखे नथो लॻे थो भाउ ठीकु आहे भाउ मां हलां थो अलाह निगाहबान बाबा तो के हिते ॾिठो है ना असां ॿिन्हिनि खे मारे छॾींदो हसीना तूं इन ॻाल्हियुनि खे छॾे ॾे हल तूं मूंसां गॾु हली ॿेले वसायूं त तूं मां शादी करे वेही रहंदा हाँ हा मां भी इहो थी चाहियां त मूंखे हिन कैद मां आज़ाद कयो सॼी ज़िंदगी मां तोसां गॾु गुज़ारणु चाहियां थी हसीना हल मूंसां गॾु हलो ते शादी करे वेही रहंदासीं जेको थियो इन खे ॾिसंदासीं
जेको तुंहिंजो पीउ शमशेर खान जेको करणो अथसि करे मां उन्ही खां न डरंदमि। अच तूं। हैदर नेठ नमूने न पंहिंजे कुंवर खे वठी आया आहिनि यार। मूंखे हाणे सेरो ॿुधाए, मुंहिंजो दिलि बि मुंहिंजो बि फाटल आहे हैदर। वो हिन अंगाण ते रण लगी वई बहारी, लगी वई बहारी, गुलन लथी गुलजारी, वो लगी वई बहारी, गुलन लथी गुलजारी, हिन अंगाण ते रण लगी वई बहारी। वो बगूता शौकत खान के हथन सां पराया, वो बगूता हिदायतुल्ला खान के हथन सां पराया, हिन अंगाण ते शौकत लगी वई बहारी, लगी वई बहारी, गुलन लथी गुलजारी, हिन अंगाण ते रण लगी वई बहारी। वो पर जे पखिन सां सही मता दिल लगायो, मता दिल लगाओ, वरी धोखो खाओ, मता दिल लगायो, वरी धोखो खाओ, पर जे पखिन सां सही मता दिल लगायो, पर जे पखिन सां सही मता दिल लगायो। वाह वाह उस्ताद हैदर खान, वाह वाह। मूसा तुझे जेका बाद मां मिठाई वठी आहे सखी मेहर शाह ते मां बि हेॾो अचां थो, अॼु मां पंहिंजो निकाह कंदमि। हैदर खान मां हाणे ई वञा थो। भोतार गाड़ी बिहार, भोतार गाड़ी बिहार। वारिस वारिस छा थियो? भोतार इहो मूसो थो अचे, मूसो इहो हैदर खान जो यार थी यार, पग मट यार तस भोतार। वारिस हे छा थो चए?
पक्के यो मूसो बिल्कुल भोतारी हुआ यो जबार खान के भी गोली इन हयो आहे बाक़ी यो हैदर खान जो पग मथे यार थी इन के सजो प्रॉब्लम जो खबर थी वारिस पो देर छाजो लो जोटोस लो खबरदार नमाइंदे हल भोतार रे नमाइंदे करे वञे तो तू हल ॻाल्हि छा आहे भोतार तो वरी पुछा कंदो छा ॻाल्हि आहे मूसा मूंखे ख़बर आहे तू हैदर खान जो यार आहे मूंखे हैदर खान जो ॾस ॾे न त उहो पुछोड़ कंदो साईं शमशेर खान जो ज़ुल्म जो तोखे ख़बर न हूंदो ॾस ॾे मूंखे जल्दी हैदर केरु आहे मां त हैदर खे नथो सुञाणा ॾिस मूसा हैदर मुंहिंजे पुट जो मुंहिंजे भाउ जो ऐं कातिल आहे ॾस ॾे त सुठो रहंदे न त उहा मौत ईंदई न दुनिया खे ॾस ॾींदा दुनिया के ॾस ॾींदा ॾस सुठो ॾस मां तोखे अॻे बि चयो मैं हैदर खे नथो सुञाणा मां नथो सुञाणा तो सुञाणे न नथो सुञाणा ए थो कुत्ते जे मौत वात जा गोलियो थस भोतार वात जा गोलियो कुत्ते जे मौत में वारिस कितो ॾियोस पानी में हाज़िर भोतार ये मगर मच्छ खाइनस गायूं ॾींदा भोतार मंगर मच्छी खाए दोयो करन अरे मूसा के मच्छी भी तो खाईंदा जी साईं बंदूक वठ बाबा अब भोतार यार 2 मिनट छड़े हेलो मैं ते बैठो नूरवा ते हां बबिट छड़ गल है ना हमारा से गला है तू अला देखो अला हेलो हां बाबा नूरवा ते बैठो नूरवा ते आप बोला जो पिटा तो 2 मिनट गाला छड़ से हमारा आचे तो आप पे बज दिए गलत आप मैं पे बज ना क्या हेलो नूरवा मिनट चुपने तो कर रहा है मोबाइल ते क्या लई खुश है बाबा सफा कर अखा जा गई हेलो ओ नूरवा आप पे बज दिए तू अला ले का आप बज दिए आप पे बज दिए क्या है बंदूक है नन्ना मैं दसेंगे कटायाम हूं इवे न बेगरा तो इवे देखो ना डब्बी डाल दे इवे देख बबिट छड़ गल है ना हमारा से गला है तू अला देखो ना हेलो पियुआ बेगरत तेरा पियुआ कुछ तो शर्म कर मोबाइल ते गला है तू तभी निकल भाई घर चल भाई तेरे पियू था घरे क्यों तेरे पूरा घरे लोग पर से करो ओदा बेगरत पुट्टो सफा बड़ा खट्टे बोल ना तौबा कर
संगत आजान तो अचे तवा वेहो त मां नमाज पढ़ा हेलो जो असा हैदर ते कड़ो चढ़ियो तू भी जल्दी फौरन समझ मुझी में देर न कर हिम्मत कर जल्दी कर हां वीर साहब तू परेशान थी मां फ्री वर तो अचा तो
छॾे संगत पंहिंजे भाउ खे खण पंहिंजे भाउ खे खण शमशेर खान न बचदे होशियार थी जाबिर तू मुखे न छड़ जाबिर तो या थोड़ा मनल कसम मुखे तुझो बेगुनाह इन रत जो जाबिर मां वडेरन खे पुछड़ो कसम अदा मुझे चले ना वो मुझे के रोक करेगा अदा मुझे सवा के परेशान
मार हैदर ना मुखे न मार मेरे से झंडे पूरे जो मुखे न मार मको सुनो न है अरे मैं तोखे बख्शो तमाम हुजन के बख्शो जो को गवान सब वडे न कयो मां कुछ न कयो मां माने टुकुर थे उस मुझो भा मुझो पी मुझो सट सब तू मोने मुखे झंडे पीरो जो मरियो सु माने जो टुकुर ते हैदर खान घणा डी खादा थी अज तोखे कोन छडीदम ऐ तोखे तुझे पीड़े मोकले छडदम हैदर खान वक्त बुधाई दो हो या मुखे तो मोकले या तोखे तो मोकलिया मुझे अखन में दिस हैदर जे अखन में अद तुझो मौत शमशेर मौत बस शमशेर अज तुझो किस्मत तो के साथ न दिनो मां तुझो जज तू मुझो मुजरम माफी घुर करा तो टमका बख्शाए भलो थी पुछड़ो कंदो मैं पुछड़ो हाँ हैदर बेशक आज मुझे किस्मत मुझे साथ न दी मगर शेर खान बहुत तक रिजो ना है बहुत तक रिजो ना है तू ले छा तो जा मलाक भी ड्रिजदा शमशेर किए पढ़ा बेचारा मर पाया मैं धाड़े चढ़ो हिम मैं बदमाश हिम मैं रूपस हिम मुझे सॼो घर बर्बाद क्यों थी मुझो खानदान तू बर्बाद करे छॾियो अज मैं तोखे केड़ो मौत थो ॾियां मौत हैदर खान वट पोदर वडेरे खे दफनाए छॾो शमशेर खान तोखे मागे चवंदो हम जीरो तोखे पूरी दम खद खोटे वो वक्त अची वियो थियां
वियो शमशेर खान, मरी वियो मरदूद, न खफन न दरूद। तरड़ा कादे बीते अरल बंदूक मार भली मुखे मार। हाँ तुझे मौत का मनाया दो ना तरड़ा तोखे जो मो चिम मुखेड़े थाड़ेल न बनायो न बनायो न बनायो खादाई खट्टो भाभी वही भाइट्रो भी वही तो घर दंप थी थाने तो जीवारिया नाबू नादर हैदर तू पान के शेर तो समझे हैदर करार होयो तू केड़ो हैदर हैदर करार होयो जंहिंजे तलवार मां माण्हू बाद थींदा मौनी जो गुलामे हैदर तरड़ा ना तू मारनो थी मार बाकी यो केल चाकी छते कोड़ी वाले किसो अरे मरते तक्कड़ नक्कर मरते नाक वांगे साड़ी तो माई हलक देती भेड़े ना तू दरड़ू बाह दींदो माई बाह धरती ते तू पहुंचो तो के साड़ी दम